कोरबा विकासखंड करतला के घाटाद्वारी गांव के रद्दा म कीचड़ अउ गंदा पानी भरे ले लोगन अब्बड़ परेशान होवत हे। गांव के लोगन के कहना हे कि सरपंच अमेरिका बाई बिंझवार ल कई बार शिकायत करे म भी सरपंच के कान म जूं तक नइ रेंगत हे। घर के गंदा पानी निकले ले रद्दा म कीचड़ हे, फिसलन के स्थिति बने हुए हे। गांव के लोगन के चलना फिरना मुश्किल हो गए हे अउ गंदा पानी भरे म मच्छर पैदा होना शुरू हो गए हे। चिखला पानी म गिरत हन, गिर जात हन, चिखला हे। अपना दे खोरे, बाहिर टिकुर। हाँ। तो सरपंच ला बोलथा त का बोलथे सरपंच ह यहाँ के? सरपंच ह हाहो हाहो करथे। अब कतका दिन हो गे घुंचा दिस। हाँ, बरसात निकल गे। अच्छा। अब कोन दिन बनाही? अच्छा, लेकिन अभी तक नहीं बन पाए? नहीं बन पाया। तो सरपंच के नाम का है? अमेरिका बाई। कहाँ रहते वहाँ? घाटे द्वारे। अच्छा, तो कहाँ ले अपन जाता था समस्या अपन ला? खेत जाथन, बाहिर सो जाथन, तला जाथन, अई पानी बूंदी ले गथन। अच्छा। हाँ। तो समस्या अपन ला? हाँ, बहुत समस्या चलत हे। तो एक खोरी लोरी त गिर जाथन, तो मौका में बिछल के पानी आथे त। हाँ। लेकिन सरपंच ह ध्यान नहीं देखत हे। जैसे कहीं भी जा रहे हैं तो पूरा मतलब कीचड़ से और पानी से मतलब गुजर के जा रहे हैं, तो उसमें दिक्कत होता है। जैसे पढ़ाई भी करने जा रहे हैं तो भी जूता चप्पल पहन के नहीं जा पा रहे हैं, बाहर में रोड के पास में जाके जूता चप्पल को पहनते हैं, सब समस्या है। अच्छा, तो सरपंच को ये बारे में शिकायत किए थे? हाँ, सरपंच को तो बोलते हैं, मतलब बोलते ही रहते हैं कि तो बनाएंगे, धीरे से बनेगा, ऐसे करके ना जवाब देते हैं। बाकी तो मतलब ऐसा कुछ दिखाई नहीं दे रहा है जैसे कि बनने लायक कुछ हो। अच्छा, कहाँ रहता है सरपंच? घाटाद्वारी में रहते हैं। क्या नाम है सरपंच का? अमरीका बाई। तो कुछ महिलाओं का कहना है कि तालाब जाते हैं तो समस्या आता है। हाँ, तालाब भी जाते हैं, दुकान जाते हैं, कहीं भी जाते हैं। घर से जैसे बाहर निकले तो पानी चालू है, कीचड़ वीचड़ है। और मतलब जैसे कि कोई बुजुर्ग है, जा रहे हैं आ रहे हैं तो गिर जाते हैं। बच्चे लोग हैं, तबीयत खराब होते हैं तो पानी में ही दौड़ के आते हैं, घर के सामने में है तो। ज़्यादातर तो बरसात में जैसे थोड़ा सा भी पानी गिरे तो हो जाता है, क्योंकि गली ही खराब है ना यहाँ, मतलब बनाने लायक बनाना भी जरूरी है इसको। तो अभी ये कंक्रीटिंग नहीं हुआ है? नहीं हुआ है। अच्छा, तो इसके बारे में सरपंच को अवगत कराए थे क्या हमारे गली? हाँ, मतलब हम लोग तो बोलते रहते हैं, जैसे समय आता है तो और ज़्यादा बोलते हैं, लेकिन बनाएंगे, धीरे से बनेगा, ऐसे करके जवाब देते हैं। बाकी तो ऐसा कुछ दिखाई नहीं दे रहा है कहीं। अच्छा। अउ चार ठन घर हावय, अउ ओतके कन म पानी बूंदी सब लेगत हावय। हाँ, बोल ना उसने कुछ। हाँ, बेटा, एमा गरुआ, भैंसा, आदमी सब। सब। हाँ। उहाँ के जात ले हे। अउ घर हे ओती। हाँ, घर हे। देखबे ये। हाँ, जाके देखे त तो पतियाहा गा। अभी देखे थोड़े पतियाहा ना वो। लबारी नहीं मारत हन गा, हमन सही सही बोलत हन। देख तो ये। हाँ। ईच म आदमी रेंगना हे, ईच म तला जाना हे, ईच म गरुआ बछरू। अब कोई सरपंच यहाँ के कोई देखा के तमाशा, हाँ। अब कोई नहीं बोलत हे। कोई नहीं बोलत। कोई नहीं बोलत हवय। अपन कति सही हे त का करबो बोलही? हैं? हाँ। अपन मोहल्ला बढ़िया हे के दुनिया वाली हे, यह मतलब हमन मोहल्ला। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36।